जय श्री कृष्ण मित्रों, तमारू मारी चैनल पर स्वागत है। परंपरागत वानगीओमां नवा ट्विस्ट साथे आ रेसिपी हूँ तमारी साथे शेर करीश। आ रेसिपी एंड सुधी जोजो, तमने खूब ज मजा आवशे। अने तमे मारी चैनल पर फर्स्ट टाइम आव्या होय तो चैनल ने जरूर सब्सक्राइब करजो। अने तमने आ मारी रेसिपी गमे तो रेसिपी ने लाइक अने तमारा फ्रेंड अने फेमिली साथे शेर करवानुं ना भूलता। रेसिपी बनाववानुं शरूआत करीए तो तेना माटे अर्धो कप चणानी दाळ अने 3 मीडियम साइजना रफली कट करेला बटेका। चणानी दाळने मैं 2 कलाक अगाऊ पाणीमां पलाळेली छे। आ रीते हाथेथी भांगी जाय तेवी ज आपणे पलाळवानी छे। हवे चणानी दाळ अने बटेकाने आपणे प्रेशर कुकरमां वघार करीशुं। तो तेना माटे 2 चमचा प्रेशर कुकरमां तेल गरम करवा मूकीए। तेल गरम थाय त्यारबाद तेमां 1 चमची जीरुं एड करीने बटेका एड करीशुं अने जे दाळ आपणे पलाळेली हती तेनुं आपणे पाणी दूर करी अने ओनली दाळ ज आपणे एड करीशुं। 1 इंच आदुना टुकड़ाने आपणे खमणीने एड करीशुं अने 2 मरची तमे टेस्ट अनुकूल वधारे के पण ओછી लई शको छो। स्वाद प्रमाणे मीठुं एड करीने बराबर मिक्स करी लईए। आ रीते आपणे 4 થી 5 मिनिट माटे तेने सातरी लेवानुं छे। 4 થી 5 मिनिट थई जाय एटले तेमां 1 कप पाणी एड करीशुं। आ परफेक्ट माप छे। हवे प्रेशर कुकरनुं ढक्कण बंद करीने 1 विसल आवे त्यां सुधी तेने आपणे कूक थवा दईए। 1 विसल थई गेली छे। हवे आपणे प्रेशर कुकरनुं ढक्कण खोलीने ते चेक पण करी लईए। चणानी दाळ अने बटेका बराबर बॉइल्ड थई गेला छे। हवे आपणे आने बीजा वासणमां ट्रांसफर करी लईए। त्यारबाद तेने आपणे गरम होय त्यारे ज तेने आपणे चमचानी मददथी आ रीते मेश करी लईशुं। आ प्रोसेस गरममां ज करवी। आने हवे आपणे थोड़ीक वार माटे साइड पर रेवा दीए। त्यारबाद अर्धो कप फुदीनो, 250 ग्राम पालक ने सारी रीते वॉश करीने ज यूज करवा। त्यारबाद 1 कप सूका वटाणा ने मैं 6 कलाक अगाऊ पाणी में पलाळेला छे। जो तमारे लीला वटाणा लेवा होय तो तमे 3 कप लीला वटाणानो उपयोग पण करी शको छो। हवे आ बधाने ज आपणे फुदीनो अने पालक ने एकदम बारीक कट करी नाखशुं अने वटाणा ने मिक्सर जार में लईने आ रीते आपणे क्रश करी लईशुं। तमे जोई शको छो कि मैं वटाणा ने कई रीते क्रश करेला छे। पालक ने एकदम बारीक कट आ रीते करीशुं अने फुदीना ने पण आ ज रीते एकदम बारीक कट करवानुं छे। हवे आ बधानो आपणे वघार करीशुं। तो तेना माटे एक पेन में 2 चमचा तेल गरम करवा मूकीए। तेल गरम थाय त्यारबाद तेमां 1 चमची जीरुं अने 2 बारीक कट करेली मरची अने 1 इंच आदुना टुकड़ाने खमणेलुं अने त्यारबाद अर्धो कप फुदीनो एड करीने बराबर मिक्स करी लईए। चपटीक हींग, चपटीक हळदर। हवे आने आपणे 2 मिनिट माटे आ रीते ज सातळशुं। त्यारबाद जे वटाणा क्रश करेला छे ते एड करी दईए। त्यारबाद बारीक कट करेलुं पालक पण एड करी दईए। वटाणा अने पालक ने आपणे एक साथे ज एड करवाना छे। स्वाद प्रमाणे मीठुं। हवे बराबर मिक्स करी लईए। वटाणा अने पालक ने मीडियम फ्लेम पर 10 થી 12 मिनिट माटे आ ज रीते कूक थवा दईए। हवे 10 થી 12 मिनिट थई गेली छे अने वटाणा अने पालक पण कूक थई गेला छे। हवे त्यारबाद तेमां मसाला एड करीशुं। तो अर्धी चमची आमचूर पाउडर। जो तमारी पासे आमचूर पाउडर ना होय तो तमे લીંબુનો રસ પણ લઈ શકો છો। 1 ચમચી ચાટ મસાલો પાવડર, अर्धी चमची गरम मसालो,
1 ચમચી ધાણા જીરું પાવડર, 2 ચમચી લીલા ધાણા એડ કરીને બરાબર મિક્સ કરી લઈએ. જો તમારે આમાં લાલ મરચાંનો પાવડર એડ કરવો હોય તો પણ તમે કરી શકો છો. તે તમે ટેસ્ટ અનુકૂળ વધારે કે પણ ઓછો લઈ શકો છો. હવે આ સ્ટફિંગને આપણે જે બટેકા અને ચણાની દાળનું બોઇલ્ડ કરેલા છે તેમાં એડ કરીશું. હવે તેમાં આ રીતે ટોચ આવે તેનો મેં પાવડર બનાવેલો છે. આ ટોચને મેં મિક્સર જારમાં લઈ અને તેનો પાવડર કરેલો છે. હવે તે પાવડર આપણે 3 ચમચી એડ કરીશું. જો તમારે વધારે જરૂર પડે તો તમે વધારે પણ એડ કરી શકો છો. હવે તેને બરાબર મિક્સ કરી લઈએ. બરાબર મિક્સ થઈ જાય ત્યારબાદ તેમાંથી આપણે લીંબુ જેટલો મસાલો લઈને અને બંને હથેળીથી આપણે પેંડા જેવો આકાર આપી દઈએ. તમે જોઈ શકો છો કે મેં કઈ રીતે કબાબ બનાવેલા છે. હવે આ જ રીતે આપણે બધા જ કબાબને રેડી કરી લઈએ. હવે મારા આ બધા જ કબાબ રેડી છે. હવે આને આપણે ફ્રાય કરવા માટે પહેલાં જ આપણે એક કોર્નફ્લોરની પેસ્ટ રેડી કરીશું. તો તેના માટે મેં 3 મોટી ચમચી કોર્નફ્લો અને જરૂર મુજબ પાણી એડ કરીને એક પેસ્ટ રેડી કરીએ. આ પેસ્ટ એકદમ પતલી પણ નહીં અને એકદમ થીક પણ નહીં તેવી જ બનાવવાની છે. તમે જોઈ શકો છો કે કોર્નફ્લોરની પેસ્ટ કેવી મેં રાખેલી છે. આ રીતે ચમચીને કવર થઈ જાય તેવી આપણે કોર્નફ્લોરની પેસ્ટ રાખીશું. હવે આ જ કોર્નફ્લોરની પેસ્ટમાં આપણે જે કબાબ બનાવેલા છે તેને આ રીતે ડીપ કરીશું. ત્યારબાદ જે ટોસ્ટ પાઉંનો ભૂકો છે તેને પણ આપણે તેમાં આ રીતે કબાબની ફરતી બાજુ તે લાગી જાય તે રીતે ડીપ કરીશું. હવે આ જ કબાબને આપણે હાઈ ફ્લેમ પર જ બંને સાઈડ ગોલ્ડન બ્રાઉન કલરની થાય ત્યાં સુધી તેને આપણે તળી લઈશું. આ રીતે એક બાજુ ગોલ્ડન બ્રાઉન કલરની થઈ જાય એટલે આપણે તેને ટર્ન કરી લઈએ. તમે જોઈ શકો છો કે મેં કઈ રીતે કબાબને તળેલા છે. હવે આ કબાબ ગોલ્ડન બ્રાઉન કલરના થઈ ગયેલા છે. હવે તેને આપણે તેલમાંથી બહાર કાઢીને તેને આપણે ટીશ્યુ પેપર ઉપર લઈ લઈએ. હવે આ કબાબ રેડી છે. આ કબાબને તમે ટમેટાના સોસ સાથે અને કાંદા સાથે સર્વ કરી શકો છો. તમે આ રેસીપી એકવાર ચોક્કસ ટ્રાય કરજો. તમારા ઘરમાં નાના મોટા બધાને જ ભાવે તેવી જ બને છે. અને તમે મારી ચેનલ પર ફર્સ્ટ ટાઈમ આવ્યા હોય તો ચેનલને જરૂર સબસ્ક્રાઈબ કરજો. થેન્ક યુ ફોર વોચિંગ માય વિડીયો.